जेकेएनपीपी दे प्रधान बलवंत सिंह मनकोटिया ने उधमपुर च अज्ज इक प्रैस वार्ता च गलाया कि नेशनल हाईवे जम्मू श्रीनगर रोड च बने दे बंद टोल प्लाजा दे कर्मचारी लोकल लोकें कोला टैक्स लैंदे न, जेह्दे कारण लोकें च रोष ऐ। उ'नें डिमांड कीती कि प्राइवेट गड्डियें आह्लें कोला टैक्स लैना बंद करी देन, नेईं ते जेकेएनपीपी अथॉरिटी दे खिलाफ शिड़कें उप्पर आई जाङन। गै साढ़ा रियासी दी गल्ल करचै अस, रामबन, डोडा, किश्तवाड़ दी गल्ल करचै, कश्मीर दे एरिये दी गल्ल करचै, सारे गै लोक इस टोल टैक्स कोला जेह्ड़ा परेशान न। इन्ना ज्यादा हैवी टैक्स अस देने आस्तै त्यार नेईं हैन। एह्दे आस्तै असेंगी कोई बड्डे कोला बड्डा कदम बी चुक्कना पेआ, लेकिन अस एह्दे आस्तै त्यार नेईं हैन। और वैसे बी तुस गल्ल करो कि हिंदुस्तान दे अंदर जित्थै बी टैक्स जेह्ड़ा ऐ, टोल टैक्स ऐ, तां ओह्दे पर 24 घैंटे दा जेह्ड़ा, जिसलै तुस पर्ची थुआढ़ी 24 घैंटे वैलिड ऐ, लेकिन इत्थै ते तुस इक बारी अप डाउन करदे ओ, ओह्दे बाद थुआढ़ी पर्ची दी वैलिडिटी खत्म होई जंदी ऐ। तो यानी कि क्या जम्मू दे अंदर जेह्ड़ा टोल टैक्स ऐ, एह्दा कोई रूल्स बक्खरे न, हिंदुस्तान दे अंदर बक्खरे न? जिला सांबा दे नंदपुर ग्राएं च कनकै दी फसल गी चानचक अग्ग लग्गी गेई, जेह्दी बजह कन्नै 450 कनाल जमीन च लग्गी दी फसल सड़ियै सुआह बनी गेई। किसानें आखेआ कि बिजली दी तारां ढिल्लियां होने दे कारण हर साल शार्ट सर्किट हुंदा ऐ ते फसलें दी अग्ग लग्गी जंदी ऐ। उ'नें आखेआ कि बिजली विभाग कोल शिकायत लेइयै ओह् बड़ी बार गे, पर कोई बी कार्रवाई अजें तक नेईं होई। कदें कोई पैसा नहीं मिलेआ इस चीज दा, ना साढ़ी कोई मदद होंदी। अस अग्गें सताए दे लोक आं, बार्डर दे हालात दिखदे ओ तुस, जिसलै गोले पैंदे उसलै बी अस दुख दी घड़ी बिच रैह्ने आं, लेकिन अज्ज बी साढ़ा ओह् हाल ऐ। गौरमैंट एह् गल्ल आखदी ऐ, किसान जेह्ड़ा इक ओह् रीढ़ दी हड्डी ऐ, लेकिन सानूं ग्राउंड लेवल दे उप्पर साढ़ी कोई मदद नेईं होंदी। अस एह् चाह्न्ने आं कि इसलै गवर्नर रूल ऐ, में गवर्नर साहब अग्गें रिक्वेस्ट करना कि एह् जेह्ड़ा साढ़ा नुकसान होआ ऐ, इमीडिएटली सानूं इसदा मुआवजा दित्ता जाए। एह् बिजली दियां जो तारां न, एह् साढ़ी संभाली तों पैह्लें दी लग्गी दियां न। एह् बड़े बड़े बाके दे खंभे लाए दे न, तारां ढिल्लियां न, थाईं थाईं जोड़ पेदे न। अस इन्नी मेह्नत करने आं, फसल त्यार करने आं, कर्जा चुक्क के बैंक चों लोन लैने आं, ते जिसलै फसल त्यार होंदी ऐ, उसलै कदें बिजली दी बजह नाल साढ़ी दी कोई ते कोई पंगा बनी जंदा ऐ। ते एह्दे बास्तै अस एह् चाह्न्ने आं कि एह् जेह्ड़ा हून नुकसान ऐ, एह् कि'न्नै भरना ऐ? एह् बिजली मैह्कमा भरेगा जां गौरमैंट भरेगी, कि'न्नै भरना ऐ? बाल बच्चा बी असें एह्दे पर ही पालना ऐ, मेल मवाशी बी केह् नां एह्दे पर ही पालना ऐ, रिश्तेदारां, भैनां, भ्रावां नाल बी इं'दे नाल ही भुगतना ऐ। ते केह् नां साढ़ा तां हर साल नुकसान होंदा ऐ। हां जी, ते कोई गवर्नर साहब हुंदा अग्गें एह् रिक्वेस्ट ऐ कि ना भाई जो सानूं मुआवजा देन। नेशनल हाईवे अथॉरिटी दी लापरवाही कन्नै पुरमंडल मोड़ च बने दे पुल उप्पर केईं हादसे होए न। पुल दी रेलिंग पिछले 3 ब'रें दी भज्जी दी ऐ, पर अजें तक उसी ठीक नेईं कराया गेआ, जेह्दी बजह कन्नै रोजै दा कोई ना कोई हादसा उत्थै पेश आई जंदा ऐ। लोकें दा आखना ऐ कि अथॉरिटी गी तौले गै पुल दी मरम्मत करानी चाहिदी। इक लोकें दी जिंदगी कन्नै तुस इक खिलवाड़ होआ दा ऐ। साढ़ा इ'यै प्रशासन अग्गें मांग ऐ कि इसी जल्द कोला जल्द इसी ठीक कराया जाए, रेलिंग ठीक कीती जाए। अगर नेईं होई सकदा, इसी थोह्ड़ी बहुती कोई जेह्ड़ी टेप शेप लाई दी होंदी ऐ, रिफ्लैक्टर लाए दा होंदा, उ'ऐ लाई देओ। रातीं ज्यादा होने, हादसा होने इत्थै बड़ी ज्यादा संभावना होई दी ऐ। एसएसपी पुंछ होरें अज्ज संदिग्ध ते ड्रग दी ओवरडोज कन्नै होने आह्ली नौजवानें दी मौतें दे मामले गी लेई अपने कार्यालय च आम लोकें कन्नै बैठक कीती, जेह्दे च आए दे लोकें ड्रग्स दी रोकथाम उप्पर कोई कार्रवाई नेईं होने दा आरोप लाया। गौरतलब ऐ कि जिले च पिछले कुछ हफ्तें दे दौरान ड्रग दी ओवरडोज कन्नै दो नौजवानें दी मौत होई गेई ही। पुंछ दे जिला विकास आयुक्त राहुल यादव होरें अज्ज माहे रमजान गी लेइयै जिले दे मंडी तहसील मुख्यालय च जनता दरबार दा आयोजन कीता, जेह्दे च आसे-पासे दे ग्रां दे लोकें अपनी मुश्कलां सांझा कीतियां। कन्नै गै मस्जिदें दे आले-दुआले सफाई और सुरक्षा दी पुख्ता व्यवस्था करने दी मंग बी कीती। जेह्दे मगरा राहुल यादव होरें जिला अधिकारियें गी लोकें दी मंग गी पूरा करने दे निर्देश बी दित्ते।